अउ जे लड़का तुहर से रात में बिना बात किए तुहला रोते हुए छोड़ के आराम से सो जाथे, तो तुमन ये मत सोचो कि वो लड़का तुहर से प्यार करथे, बल्कि वो लड़का सिर्फ और सिर्फ टाइम पास करथे। भगवान कसम पारत हंव, हगे म फेंक के मार दंव, अइसे लगत हे। नहीं वो नोनी, 18-19 साल के उम्र में तुमला प्यार मोहब्बत के बारे में अतना नॉलेज हो गे हे कि तुमन एती ज्ञान बांटत फिरत हव कि कोई लड़का सो गे तो हर टाइम पास करत हे, कहाँ लड़का मन के नियत खराब रहिथे। अच्छा। हव गा, हमन तो पाप कर डरेन लड़का जनम लेके, हमन कुछ भी कर सकथन, हमर नियत खराब रहिथे, हमन तो हगे उगेल तक खा लेथन ना भाई रे। हव न गा, नहीं वो त इहू ल सोच, वो बिचारा अपन माखुर मंजन खर्चा निकाले बर दिन भर बनी भूती म जात, काखर खेत म, काखर सेटरिंग म, कहाँ ढलई म जाथे, हैं, अतना गर्मी म कूला ढल ले पसीना छूट जाथे। आवत हे 11-12 बजे रात के, थके बिदे एक आध पौवा मार के सो जाथे बिचारा ह, मर तो जही नींद पूरा नहीं होही त, हैं। त नहीं, तुमला सिर्फ बात करना हे, वो भले निपट जे नींद के कमी के वजह से सुबह के होवत ले, फेर सुबह फोन लगा के तुमन केहू, "कहाँ च रे भड़वा?" कहाँ के भड़वा? ओला त लेग गे यमराज के पड़वा। नहीं, मतलब, तोर डायलॉग ला सुन के त मोला एक ठी कहावत याद आ गे। अरे बाप रे! के ना आम बान, ना राम बान, गुरुजी के डंडा म मिलथे ज्ञान, ज्ञान फेंका गे नरवा म, हगे चटक गे तोर तरवा म।